अरे बाबू, चाय बिस्कुट ला दूं? संदीप, थोड़ी हाण पहला तो जूस पिया था, इब ऊपर तै चाय ठोक दिए, मेरे तै ना पी जा भाई। दवाई लेने का टाइम हो रहा है, खाली पेट से मना करया डॉक्टर। एक तो 13 साल हो लिए तन्नै मेरे धोरै रहंदे नै, हरियाणवी बोल लिया कर, तेरी या भाषा आधी समझ में आवै, आधी समझ में आंती कोन्या। हमारी भाषा ही यही है, कैसे बोलूं हरियाणवी? बेरा ए ना भाई, कद तेरै अक्कल आवैगी, कद तू समझेगा। खाना आप लेट खाओगे। अर आंगा थोड़ा फालतू लगा लिया कर, कत्ती जोर नहीं रह हाथां में। राम राम भाई। हनुमान। बाबा जी, बैठिए। राम राम भाई, आजा। क्या हो गया? तबीयत खराब है? ना रे, ठाली बैठे थे अर पां में दर्द सा हो रहा था। मखा संदीप, दाब दे थोड़ी हाण। जा रे, के मैं चाय पाणी लिया। अभी तो मना कर रहे थे। अरे मैं अपणे पीण खातर नाटूं था, इब तेरे ताऊ तै तो प्या होगा, इसने भी खून पी लिया मेरा। कोई ना, बाळक सै, मैं तो एक काम आया था भाई। बोल ना भाई। पीस्यां की जरूरत थी थोड़ी। बता, कै रुपये चाहिए थे? अरे सब कुछ मेरा तेरा ए सै। 60,000 रुपये चाहिए थे। हाँ तो ले जाइए भाई। बाकी हनुमान, तेरै मैं कदे तै समझाया करता, इस छोरे नै पढ़ा लिखा ले, नौकरी लगवा ले, पर ना, यो तो खेतां में रोळ दिया तन्नै। ठीक सै, काम चाल रहा है। एक छोरा है, स्यामी रह ही जागा, बाहर न्यूए कोनी भेज्या। जै तेरा काम चाल रहा होता, तो मेरे धोरै थोड़ी आंता। अर मेरे घर में भी न्यूए आया सै, अक मैं तेरा भाई सूं। ना गाम में और किसे धोरै पैसे मांग के देखे ना, तन्नै कोई देहड़ी पे भी ना चढ़ण दे। अरे बाबा, मैंने पैसे मांगे जब आप मना कर गए थे, अभी है नहीं। हाँ तो मिल जाएंगे, तू जाके अपना काम कर ले, खड़े उड़ै तै। बाबा, चाय के लिए पूछ लेता हूँ तो भी गुस्सा होते हैं, खाने के लिए पूछ लेता हूँ तो भी गुस्सा होते हैं, बाद में न्यू कहेगा ध्यान नहीं रखता मेरा। दिमाग ही पता नहीं कैसा है। धान बोए थे, वो पाणी में डूब गए, ये फेर लगवाणे पड़ेंगे। और वो ठेका आळा भी दाब गेर रहा है। न्यू बता हनुमान, मैं कै दिन साधूंगा भाई तेरी? गाम में कितना कर्जा हो रहा तेरे सिर पे, बेरा भी सै। तार देंगे, फिर क्या हो गया? मेरे दे दिए पाछले लाख रुपये, इब 60,000 रुपये फिर मांगण आ गया। तू तो न्यू लगा रहा है, पेड़ पर लाग के तोड़ के दे देगा। थारे खातर ना कमाते मेरे छोरे, इस घर खातर कमावैं सैं। नौकर छोड़ राख्या मेरे घर में, अर तू छोड़ राख्या है बाहर नै पैसे मांगण खातर। अरे शर्म कर ले के हनुमान। भाई, तू तो डायलॉग मारण लग गया, पीसे देणे हो तो दे दे। सुणता भी कोन्या मेरी रे, नाक ऊपर रखेगा हमेशा। मन्नै तो पैसे देणे पड़ेंगे भाई, ना गाम में के धोरै मांगेगा, तो गाम आळे बात बणावेंगे। देख, एक भाई के तो दो छोरे कितने रुपये कमाण लाग रहे सैं, अर एक हांडै सै न्यूए रुपये मांगता। ठीक सै भाई। के ठीक सै हनुमान? जिंदगी खराब कर राखी तन्नै अपणी भी, अर गैल गैल छोरे की भी कर दी। इब जमींदार में न्यू बेरा पाटै है के टोटा होगा, नफा होगा। ना बेरा पाटता ना भाई, तो आगे तै मेरे धोरै रुपये मांगण ना आइए, फिर अपणे आप बेरा पाट जाएगा। भाई, तू खुद सरकारी लाग रहा था अर बाळकां नै गेली ले जा रहा था, कामयाब कर लिए तन्नै। मैं तो जमींदार आदमी, गूठा टेक न्यू। इसी बात करण लाग रहा सै, जणू मन्नै कोशिश ना करी। छोरे नै पढ़ाऊं ही था, उस टाइम तो नाट गया, मन्नै ना रहण दे। फिर तेरी भाभी कोनी गुजर गई थी? छोरा बोल्या, रोटी पाणी कौन करेगा, मैं कोनी जाऊँ बाहर। बहाने हो सैं ये, हराम में नीत आ री सै थारी। क्यों? रुपये मांगो जब सैट दे नै मिल ज्या सै, भाई जो बैठ्या सै। ले आऊं सूं। ना, न्यू बता दे मन्नै, मैं अड़ै तेरे पै रोटी मांगण आया था अक तेरे भाषण सुणण आया था? रोटी जब ए मिलेंगी, जब रुपये दे देगा मेरे ती। रुपया ना खा के मरेगी? हाँ, मरूंगी। मरूंगी। कदे मांग ले रुपये, जब ए ना नुकर कर देगा। फिर तेरे तो फालतू के खर्चे रहे हैं। कौन सा फालतू का खर्चा कर दिया मैंने, बताइए एक आधी बार। लिपस्टिक बिंदी, न्यू बता दे, मन्नै लाणी है अक मेरे बाबू नै लाणी है? तेरा कोनी सिंगार पूरा हो दिन दा? जिस दिन ये सिंगार ना करूंगी ना, हांडेगा उस दिन गलियां में गट्टे भिड़ांदा। मैं क्यों गट्टे भिड़ांदा हांडूंगा? न्यू कह दे ना, तेरे पै कोनी निकल्या जा। क्यां तै? मन्नै के बेरा क्यां तै, मेरे खातर तो करती ना, अर मन्नै तो बिना सिंगार के भुंडी भी लागदी ना। ना तेरे खातर ना करदी, किस खातर करूं? के कहणा चाहवै है? बाहर 70 खसम बणा राखे मन्नै। मन्नै के बेरा कै बणा राखे हैं, मन्नै तो बेरा पाट गया उस दिन, तो पाणी नहीं। मन्नै कहूं तू अपणी लिमिट में रह ले, रुपये तो तेरे धोरै देण नै सैं कोनी, जबान मारै है, इल्जाम लावै मेरे पै उल्टे सीधे। इस जबान नै ना कंट्रोल कर ले। अर तो आंगली दिखा के ना दोबारा मेरे तै बात कर ली, तेरी आंगली नै तन्नै दोनों हाथ तोड़ दूंगा। छोड़ मन्नै। आवै के और तन्नै? कमा के खाया कोनी जांदा, तेरा बाप देखदा क्या रे? कमा कोनी खा जांदा? मेरे हाथ में तो आज लग चमन्नी धरी कोनी है। सै ए कोनी, बता। फिर नू कह दे। अरे हो भी गई ना, तो तेरे में तो जमा कोन धरूं। ओ छोरा, के कर रहे हो? बाहर ती आवाज आण लाग रही सै, क्या बात का रोला है? खामखा की बात करे है। खामखा की के? के बात सै बेटी? किमे बात कोनी चाचा। रपिये मांगती हो खर्चे खातर? कमावे रे। कमाण तो लाग रहा। के कमाण लाग रहा सै? तेरा बाबू दुनिया तै रपिये मांगता हांडै सै, तन्नै जमा भी शर्म नहीं आंती रे? चाचा, मांगे है तो किल्ले ठेके नै ले राखे थे, उनके देणे थे, ज्यां तै मांगे हैं, कोए नू थोड़ी ना अक हम उड़ांदे हांडां हां। फिर या बहू के बिना काम के मांगे है, ईके भी खर्चे हो सै, दे दे नै। अरे असल बात तो देवै तो जब ना, जब किमे कमांता हो। चाचा, कमावां ए हां, खाण खातर तो किसे पै मांगते कोनी। अर ऊपर नीचे चालदा रहे सबका। अर रही लुगाइयां की, कितना ए खर्चा कर ल्यो इन पै तो, जितना दे दे उतना ए थोड़ा। इन्नै के आवै है बरतणा, आंधाधुंध फूकै हैं। अच्छा बात सुन, वो डिम्पल का रिश्ता जरा पक्का कर रखा था, सगाई करण चालना है, फोन आया था उनका, अगले इतवार की डेट सै। तू अर बोड़िया दोनों चाल पड़ियो, हनुमान नै मैं अपने आप कह दूंगा। तो हम के करांगे? क्यों, घर परिवार के कोन्या, अक मेरी बेइज्जती करवाणी है उड़ै? नू कहूंगे एकले आगे, किसे नै ना लेके आए। तो चाचा, ये समझदारां का काम हो है, म्हारा उड़ै के काम? अर तन्नै बेरा ए या जिसी बेबुद्धि की है, जिसे मेरे पूरे कर राखे हैं, इसे अगले के होंगे। तेरा बसा दिया होगा, ब्याह भी मेरी शर्म तै हो गया था, ना कोई ना करवावे तेरा ब्याह। उजाड़ै भी आएगी। एक तो फालतू बात मतना करया करे, अर बहू गैल लड़ा मतना करे, जब बेरा पाटगी ना के तै बक्कल तार दूंगा। तो चाचा, इसे कै कोन शर्म रह रही, स्यामी बोल रहा है, मेरी के इज्जत कोन जमा ए? ये फालतू बात मतना करे, जो काम कही सै ना वो कर लिए, अर पैसे ना हो ना मेरे धोरै ले लिए, किमे ढंग के लत्ते पहर लिए रे। थोड़ा और कर्जा दे रखा, थोड़ा और सही, मेरी इज्जत तो बनी रह जाएगी। ना, लत्ते तो सैं ब्याह आले धरे हैं, वो ब्याह में पहरे थे, दोबारा पहरे कोनी हैं। और इस पे भी धरे होंगे ब्याह आले, पहर जाइए भाई। हाँ, तो सुथरे से पहर आइयो, चालूं मैं। चाचा खातर चाह पाणी बना दे किमे। बस रहण दे, अंबानी की औलाद, जिस चीनी चाह पत्ती थारे घर ना होगी ना, मन्नै बेरा सै सीर आला। रोटियां के तो लाले हो रहे सैं, चाह प्याओगे। चीनी खातर रुपये मांगू थी, करवा ली होगी बेइज्जती। जा, इज्जत तो तन्नै भी मेरी घणी बना राखी है। ये बोलै रे चाचा आगे। इज्जत मेरे स्यामी बोलै है ना, गाल में सारे सुणै है। बुलवा रहा तू। ठीक सै, शौक कोनी मन्नै। सारे कहैं चंडाल लेके आ रहा है। तू चंडाल है। बसण कोन दे या। अरे दारू कितना लाएगी? बता तो सविता, कड़ै लेके चालूं तन्नै आज? तू थारे घरां ए ले चाल ना। अरे घर ना ही बे, समझ्या कर, टाइम सै। रहण दे, बहुत टाइम हो गया मन्नै तो समझते समझते, पर तू बेरा नी कद समझेगा, कद ब्याह करेगा और कद अपने घरां लेके चालेगा। नुए बाहर हंडाए जागा के सारी जिंदगी? ब्याह तो कर लूं, पर एक चीज सै। के? डिम्पल, जब तक उसका ब्याह ना होगा, कुकर ब्याह कर लूं मैं? बड्डा है वो मेरे तै। तो डिम्पल का तो सारी जिंदगी ब्याह ना होवे, तो मन्नै भी नुए बिठाए रखेगा के तू? मेरी बात सुन, उस खातर चाहे मन्नै बिहारण लेणी पड़ी हो, फिर उसका ब्याह करूंगा जरूर, जिद्दे तो आपां एक होवांगे। रहण दे, मन्नै तो को लागता ना अक उसका जल्दी से ब्याह होवेगा। तन्नै किमे लाग्या करे, मेरी बातां में तन्नै विश्वास ए कोनी। विश्वास तो है, फिर मेरे तै ना रहा जाता इब इतने दिन, कितना टाइम तो हो गया। मेरे घर के मेरा ब्याह कर देंगे, जद तन्नै होश आवैगा के? इब्बे ले चालूं कहंदी हो तो। मैं तो कहने लाग रही हूँ, ले चाल, मैं तो राजी हूँ। तू तो राजी है, फिर वो घर के राजी तो कोनी होवे। तेरे घर उनके सींग जामे पावेंगे, जै नुए ले गया तो तन्नै। तेरे घर के तो बेरा ना कद राजी होवेंगे, और कद लग और तू मन्नै नुए हंडाए जाओगा। घर के आली दिक्कत कोनी सविता, बस मैं इसे मारे कर रहा हूँ, नू है, बड्डे भाई का ब्याह हो जाए ना, तो सही हो जा। तो फिर तू उनतै बात कर ले ना, उनतै पूछ ले कद ब्याह करेंगे, उनके भी के बेरा कोई पसंद हो। एक बात बताऊं तन्नै, घणी जल्दी हो रही के तन्नै दुल्हन आला जोड़ा पहरण की? ब्याह, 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 ब्याह तै न्यारी बात ए कोनी तेरे जुबान पे। फिर क्यों करूँ ब्याह तै न्यारी बात? तन्नै बेरा ना मन्नै कितने सपने देख राखे तेरी गेला। थोड़े दिन की बात तो है सविता, फिर वो सपने हकीकत में ही बदलेंगे। ठीक सै, देखूंगी कितना को टाइम लगाओगा हकीकत बनाने में। आजा। कित लेके चलेगा? कड़ै लेके चलूं, लॉन्ग ड्राइव पर ले चलूं तन्नै? हाँ, ले चल, आजा। तू तो सोचे कोन्या, मन्नै ही सोचना पड़ेगा तेरे बारे में। 5 किल्ले और ले लूँ बाधे पे, उन्नै बो लिए। ठीक सै भाई, कर लेंगे, कर लेंगे। हाँ, ठीक सै, तै नुए मैं कहूँ सूं, के है? अरे बाबा, देखो ये अपने घर पे कौन आया दूल्हा दुल्हन है। बताऊं के, हमने पिछाणा तो भी रह गया। डिम्पल, के सै यो? दिखदा कोनी बाबू, ब्याह कर लिया मन्नै। तेरा दिमाग ठीक सै के? के कहण लाग रहा है? मन्नै के गलत कर दिया? ब्याह करया है, अर या थारी बोड़िया। अर वो रिश्ता कर रखा तेरा ब्याणी मैं, उन तै के जवाब दूंगा? दो दिन पाछै उसकी गोद भर कै आणी सै। जब मैं नाट्या था ना ब्याह कोनी करूं, अर मेरा ऑफिस में काम करै है, 80,000 रुपये तनख्वाह ले है, तै किस खुट्टा का बंदर, न्यू बेरा हमनै। देख ले, हनुमान किसी बात करण लाग रहा है यो। अरे मेरी इज्जत बेइज्जती कुछ भी नहीं मायने रखती इस खातर। अरे थारा अच्छा खातर सोचा होगा तेरे बाप ने। तो इसमें अच्छा के है? आजकल सब कर रहे हैं ताऊ, कर लिया भाई ने, के पटने वाली पड़गी। तू भी माईती बनण लाग रहा रहेगा। न्यू ना कहता भाई तन्नै गलत करया सै। तो जीवन तो मन्नै बिताणा है, थमनै थोड़ी। तो मैं गलत फैसले लूंगा के तेरे जीवन के बारे में? तेरा बाबू सूं। इसकी भी किमें इज्जत होगी। फिर इज्जत का के हो गया? इज्जत सै तो इब भी सै इज्जत है। तो बेटा जबान दे रखी, पूरे गांव में रुक्के मारदा हांडै, इसा धूम धड़ाके ते ब्याह करूंगा। तन्नै अपना छोरा का अपनी मर्जी ते करवा लिया होगा ब्याह, हो रहे हो टुकटेरे। क्यों, ठीक तो चाल रहा है, बस तो रहा इसका घर। और रहण दे बाबू, बेरा किसा क बस रहा है। वो मैसेज आवां मेरे धोरै, वो खाता में तेरे रुपये लिकड़ै है, वो थारी बही भी है मेरे धोरै। ओ बेटा, कम तै कम मेरी इज्जत के बारे में सोच ले। लोगां का खा रख्या मैंने ब्याह में जा जा के, सब तै न्योते दे रखे सै। क्यूकर लोगां तै आंख मिलाऊंगा रे मैं, क्यूकर गांव में चालूंगा? तो फिर ईब कर लिए गांव में रिसेप्शन, के दिक्कत हो रही है? बात इसी सै, जड़ै तै इसनै ल्याया है ना, उड़ै छोड़ आ, मेरी इज्जत बनी रह जाएगी। क्यों छोड़ आऊं? जड़ै मैं रहूंगा ना, उड़ै या रहेगी। भाई, तू क्यों गुस्सा करे है? मैं रिश्तेदारां तै बात कर लूंगा और गुल्लू के लिए ब्याह करा देंगे। के बात करेगा हनुमान? मेरे माथे बट्टा लगा दिया इनने। ना, गुल्लू क्यों कर लेगा ब्याह? तो क्या हो गया बेटा? चलो, इसने गलती करी, जो भी करी है। ना, ना, ना ताऊ, ये बात ना चालै। मैं तो इसतै पहले का पसंद कर रहा हूँ एक छोरी नै। मैं तो बाट ए न्यू देखूँ था डिम्पल ब्याह करे, तड़कै नै गाम में न्यू नी कह दें लोग, अक बड्डा भाई तो पहले ही ब्याह कर लिया। बहुत बढ़िया करया भाई, बहुत नाम रोशन करण लाग रहे सो। अरे मैं तो छाती चौड़ी करके चाल्या करता, देख मेरे बालक किसे सै। एक जणा लाख रुपये तनख्वाह ले है, एक 80,000 रुपये लेण लाग रहा सै। अर मेरी माटी न्यू पीटोगे तुम? तो माटी कड़ै पिट गई इसमें? अरे एक बात बताऊं बाबू, तमने मेरी जिंदगी का सिर्फ एक ए फैसला लिया था, बोर्डिंग स्कूल में भेजण का। उसके बाद जितने फैसले लिए, मैंने खुद ने लिए हैं। आज मैं उस मुकाम पर हूँ अक खुद के फैसले खुद ले सकूँ। और ताऊ यो हमारा घर का मामला है, तम बीच में ना ही बोलो तो ठीक सै। ताऊ भी इस घर का मेंबर सै, इसका भी हक बणै सै बोलण का। अरे, थारा बाप कोई मायने नहीं रखता थारे खातर? मायने राखै, जद्दे आड़ै आए हाँ थारा आशीर्वाद लेण। दो दिन खातर आया बाबू, क्यों कलह कर रहे हो? कोई बात ना भाई, मैं कह दूंगा उनने, समझ जाएंगे और किते कर देंगे आपकी छोरी के। बाबा, गुस्सा मत होइए, फिर आपका बीपी हाई हो जाएगा। आराम से बैठिए। आजा। के आज यार हनुमान, देखिए के खेल रचाण लाग रहे सै, मेरी जिंदगी का तो मजाक बना दिया इनने। भाई, नए जमाने के बालक सैं, बाहर रहे हैं, गलती मैं तेरी मानूं, तन्ने तो पूछना चाहिए था। इतना खुश क्यां तै हो रहा है? खुश होण की बात तो सही डिम्पल है। मैं तो बाट देखण लाग रहा कद तू ब्याह करे, फिर मैं भी ब्याह करूँ। जो इतनी खुशी तो पहले बता देंदा। के कहो थे देवर? आजा, बैठ जा भाभी। अच्छा, या आ गई मेरी दरानी। सोहनी है तो। बैठ तो जाओ, खड़े खड़े बात करोगे? बताओ। बात इसी है भाभी, तम गाम के हो, तमने सारा काम करणा आवै है। ये शहर की है, इननै थोड़ा गर्मी में काम कुम ना आंदा, रोटी राटी बनानी ना आंदी, तो एक काम कर लिया करो ना, तम सुबह सांझ आ जाया करो आड़ै, रोटी बना जाया करो। दो एक दिन की तो बात है, इसे रुकांगे म्हाम आड़ै। अच्छा, रोटी बनानी ना आंदी तो कोई बात कोनी, मैं सिखा दूंगी इसने। मन्नै कोना सीखणी, ना मैं बनाऊं, मैं तो ऊं गर्मी में दुखी हो रही हूँ आड़ै। बात इसी है भाभी, तन्नै रोटी बनानी पड़ेगी आड़ै, इस पे काम कोनी बणै। तो सिखाणी क्यां नै है, उड़ै तो हम नौकर राख लेवांगे, दो चार दिन की बात है बस। तो आड़ै मैं थारी नौकर ना लाग रही, जो बना बना पलोथने थमने खुआई जाऊंगी। क्यों? और जिसने रोटी बनानी ना आंदी, तो आड़ै धोकण खातर लेके आए हो? पहले तू न्यू बता, इतनी अकड़ में बात क्यों करे है? रपिये बरतो जद कोनी देखो ये चीज। जो रपिये लेके जाऊं थारे पे, उस तै बात करो, मैं मांगण ना आई थारे कदे। फिर वो चबांदा कोनी उन रुपया नै, बरतदे ताम भी होगे। अरे मेरे बारे में क्यूकर बोलण लाग रही बेबे तू? नोट कमाऊं मैं तो, नौकर राख सकूं हूँ, मन्नै रोटी तो राख ले। हाँ तो टाडे क्यों है मेरे ऊपर? आराम तै भी बात कर सके है, और बनानी पड़ेंगी रोटी तो। मैं ना बनाऊं, एक तर लगता है। तो और कौन आओगा? रुपया में ले आओ, कोई भी आ जाएगी। मत तो रुपये तम कोनी पर दे के मारे। और तन्ने दे देंगे दो चार दिन के, के बात होगी? भिखारी कोनी मधु, जो रुपया में थारी रोटी पोगी। हाँ, इतनी लिहाज शर्म राख सकूं, भाईचारा में घरां रोटी पो दूंगी, जिसने खाणी हो आ जाइयो। उड़े रोटी खाण जावांगे माँ। तो मैं भी आड़े बनाना हूँ, इतनी ठाली कोनी। आणा पड़ेगा आड़े तो। मेरी जुत्ती। काम के जवाब देता, क्यों बहस करण लाग रहे हो? बात ना बढ़ाण लाग रहे हो। अरे वो भी न तो आदत है काम करण की, के बात होगी? तो आदत तो थारा करके दूंगी मैं, अपने घर ना करूंगी। ए, वो थारा मार की के बात इतनी जबान छाट, इतना बनाना सीख लेने। मेरे तै न्यू मत ना बोले, ठीक है? सोच समझ के बोले। मेरे तै न्यू ना बोले। हाँ, म्हारे टुकड़ा पे पलो हो, बता रखी है ना सारी बात। सुनी भाई डिम्पल बात, अपना तो समझदी ए कोनी। अरे अपनापन सिर्फ रुपया खातर सै, वे लेणे हो ना, जद्दे मुंह ठा के आ जाए। जिसी बात थी देवर, वा मन्ने थारती बता दी। फालतू बहस करने में ना आओ कोनी। और होटल भतेरे हैं, ले आइयो रुपया में, खा लियो रोटी। और ठीक सै, ले आवांगे, चाल तू। बहुत कर रहा इसमें तो, क्यां दी सिर पे बैठा रहे हो? ठीक है ना, मजबूरी सै। तो गामड़ुआ है ये, इन्हें बोलण का बेरा ना, चालण का बेरा ना। बोलण चालण का क्यां ती ना बेरा, थारी तो बोलती बंद कर गई। ठीक सै बाबा। 70 बार कह ली, इसकै नी नोच जाया करी घड़े में, पर ना, मानने कोनी। बता मेरे पै उठे है या, हालदी भी कोनी। क्या नाल थी? एक ए चीज लाणी सीखी है, या जबान जबान। एक बात बता, जब दो दिन तू उनकी रोटी पो देंदी, तेरा किमे घिसा था? क्यों पोऊंगी मैं उनकी रोटी? नू बता पहला तो। जब मन्ने उसती नू कह दी, मैं सिखा दूंगी, नहीं आंदी तो। अगली सीखण ते भी नाटै है, उल्टा नू और कह है, आड़ै घरां पो के जा, कोई नौकरानी लाग रही हूँ मैं। तो फिर दूसरा का घर था, अपना ही घर था, और क्यों सीखेगी? जब उन्हें जाणा है, दो तीन दिन खातर आ रहे हैं। तो फिर मैं क्यों बनाऊंगी? क्यां ना बनाओ थी तू? किसे का एहसान तारणा आवे तो बनावे ने। अरे अपना घर ने किमे दिक्कत हो जा, चाचा दिखा सबने, पर तन्ने वो घरे दूसरा कर दिया। अच्छा, वा लाट साहब नी तो बेड पे बैठेगी और मेरे पे ऑर्डर चलाओगी? मेरी कोई इज्जत है कोनी, बड्डी हूँ उसते। नू कह देना, मैं तो जिठानी का रोब झाड़न गई थी, किसे तो बण के ना रहण दिए। कुणबा में एक आधा माणस सै काम आण का, सारे तो पाट दे, अकाट भीड़ में कोई दिखा ही नहीं हमने। मेरे रोटी पोए ते दिखेंगे वे सारे। जब कह दी मन्ने, घरां आ जाओ, घरां बना दूंगी, घरां खा लियो, मैं के नाटी थोड़ी हूँ। अच्छा, अपना घर छोड़ के वे तो आड़े रोटी खाण आवेंगे? अच्छा, मैं अपना घर छोड़ के उन खातर उड़ै बना के आऊंगी? तो आधा घंटा चली जांदी। क्यों चली जाऊं मैं? चली जाओ। असल बात तो वह है ना कि मैं किसे की दाब कोनी मेरे पे। हाँ, एकली ने खाया सांडनी है बैठ के ना आड़े, दूसरा तन्ने क्यां ने सुहावै था? एकली ने क्यों खाया है? और उसका बेरा वा कित की है, आड़े लेकर बिठा दी, मैं उसकी गुलामी करूंगी के? और बात सुन ले मेरी, रुपये थमने ले रखे हैं, तार दो। मेरे पे ना उठे किसे की नू धौंस, मेरे पे किसे की धौंस ना उठे। और यो मेरा घर सै, याड़े मैं नौकरानी भी सूं और महारानी भी सूं। इस घर खातर मैं किम्मे भी कर सकूं, पर दूसरे का घरां रोटी मेरे पे ना पुए। अरे क्यों कहण ला रहा बहू तै? अरे ठीक के कह है? के ठीक है बाबू? थाम और इसकी हिम्मत लेण लाग रहे हो, या हिम्मत ले लेकर तो चढ़ा दी। हिम्मत वाली बात कोनी भाई, बहू आ री, रोटी तो पवेंगी। मैं के नाट्या हूँ बाबू, फिर सब ने बेरा है, वे आड़े रहणे न रहणे, दो दिन खातर आए थे, उलाहणा भी क्यों कराया? तो बात तो ढंग से करनी चाहिए। बात तो हमने इसका कोन बेरा, किसी जबान चाल है इसकी। किसी चाल है? जब अपना आदमी इज्जत कोनी करता, बाहर के के करेंगे? कोई बात ना बेटी, तेरा काम कर ले। इज्जत वाले काम करया करो, ठीक सै। तो हमने घर में क्यों कलह कर दी? और क्यों कहण लग रहा भाई बहू ती? जब वो राज्य महाराज्य की हैं, आप संभालेंगी। वा बात तो मैं मानूं बाबू। उसकी हालत खराब कर दी आदमी की। किम्मे हालात कोनी खराब हो रहे, बड़ी बड़ी मारया करदा। ये जिसे बोगा उसे तो काटेगा। किसे ने किसे कोन बेरा होंदा। हाँ, तो हमने ही चाचा की मेर आण लगी। जद वो चाचा कोन देख्या कुकर बोल बोल जा था। मेरा भाई है, मेर तो आवेगी। तो ये मेर आओगी तो भाई की इज्जत भी लियाओ, जो या नीलाम कराई उनने। ठीक है, इसा काम मैं कर दूँ। हाँ, के सिला देओ हाथ मने? तेरी तो टांगां तोड़ दूँ मैं। उनकी भी तोड़ ल्यो, वे के दूसरे थे, इज्जत थारी कोनी खराब होई। और अपने बाप की कोन मानते, मेरी के मानेंगे वे? और मैं तो न्यू कहूँ हूँ, ये चले जा हैं, तेरे चाचा ने आड़े ले आवांगे। आड़े कोनी खटावे, एक म्यान में दो तलवार ना चाल्या करें। चाचा तो क्या है, तभी काबू ना होवे, उसके तो सोके न्यारे न्यारे हैं। भाई, वो टूट रहा जमा ए। अर तन्ने रोवै था मेरे आगे। तो बाबू, वो तो रोंदा दिख गया, या भी देख ले, या इब्बे इतनी बिरड़ाण लाग रही है, कर देगी के? दोनों ही खराब माटी हो जाएगी, पाछै नू और कहेंगे, घरां ल्या के बुड्ढा खराब कर दिया। हिसाब तै बोलै है या, अर उसती किमे कोनी कहंदी, पहलां भी रोटी पहुंचाया करदी। कर लिए बाबू, मेरी थोड़ी ना माननी थमने, थमने जो अच्छा लागे, मैं तो कहंदा ए कोनी किमे। चाय बनाए। ए बाबा, ये क्या चल रहा है रे? एक भाभी पहले आई थी, एक और आ गई। बस स्टैंड समझ रखा क्या? सवारी आती है और जाती है। बाबा, भैया को बोल दे, एक मेरे लिए भी ला दे वाइफ। मैं अपनी को लेके घर पे निकल जाऊंगा हमारे। थारे गाम में कमी है, चल्या जा। अरे, इतनी जल्दी जल्दी शादी नहीं होती वहाँ पे, जितनी इधर होती है। चाचा, एक काम आया था। बोल भाई। 50 एक रुपये चाहिए थे। 50 रुपये भी नहीं ले रहा। बाबा, 20 रुपया मन्ने भी देना, बीड़ी लाऊंगा। ले लिए, क्यां में चाहिए हैं? नू है चाचा, तेरे तो शर्म रह कोनी रही, अर हम मुंह दिखाण जोगे कोनी किते। क्यों काम में इतना सुथरा कर दिया मेरे भाइयां ने। एक गोली मैं खा लूँगा, बस्ती मेरे बाबू ने अर तेरी बोड़िया ने दे दूँगा। और के इलाज रह रहा है? सोनू, जली ने बुझाया करे, उसमें पेट्रोल ना गिराया करे। अरे तू तो अपना से, कम तै कम तू तो सोच ले बेटा, उनने पहले ही मेरे घा कर रख्या है, अर तू ये बात बोल बोल के उनने कुरेदन और लाग रहा से। ये घा तेरे तेरे कोनी हो रहे चाचा, घा ये म्हारे भी हो रहे हैं। ठीक है। मेरे तो फालतू महसूस हो रही है कित रै। ओ भाई, माड़े ही उन्नत के हुआ हाँ, जिद्दे आ ल्यो तम तो पंचायती बन के ना आड़े। इसमें पंचायती के बात होगी? और? यो ही मेरा बेटे बरगा से, आ जाए तो के बात होगी? म्हारे घर ना चाले किसकी है? म्हारी थोड़ी चाले है, इसकी चाले के इसका बाबू की चाले है। काम करां इसे, अर गाम राम में इज्जत बना राखी है। और रहण दे, बेरा किसी की इज्जत से थारी। माड़ा मेरा बाबू गिन्नी ना गिणा उन्हें, इज्जत खिंडी खिंडी हांडे थारी। तेरी गलती कोन्या, जिसा चाचा बोल्या करदा ना सरू में, उसे थम बोलो हो। क्यों सरू तै भर राखे हो? गाम में रहो आ, तौर तरीके सीखो आ गाम में रहण के, तो आज यो दिन थोड़ी ना आणा था। अरे तू के इज्जत की बात करे है? रख रखी इज्जत मेरी, झंडे गड़वा दिए गाम में। तो चाचा, इसा ए तो छोरा चाहिए था तने, तो तारीफ करता करता कोनी हारया करदा इनकी। अक मेरे तो दोनों इसे हैं, लायक से हैं, नालायक तो मेरे बरगे हो हैं। इज्जत तो मन्ने गवा राखी है मेरे बाप की, उसका सर ठा के चालण वाला काम मन्ने कदे करया ही कोनी। सर तो ये ठुआओगे, अर मेरे ख्याल तै मेरा बाप पे पाए जाएंगे, उसे पे मांग लूँगा। ना इन 50 रुपया में काल नू कहेंगे, किल्ला नाम करा दे मेरा, थारा ब्याज बहुत ठाडा है ना। काम में क्यों करया करो किल्ले नाम करवाण आले? मैं तो बंद कर दूंगा। इस तै कह ले जेठ लागू हूँ, थोड़ा घूंघट करना सीख लेगी। तेरी बहू की ढाल अनपढ़ कोनी सारी। बड्डे छोरे ने तो पहले ही बढ़िया काम कर रख्या था, रही सही कसर बेटा तन्ने पूरी कर दी। ये तो बोल मारेंगे और सुननी पड़ेगी। ये बोल म्हारी म्हारी ना मार दे, तन्ने सर पर बैठा रखे हैं ना, दिखा नहीं तो इनकी औकात है, बेरा पटे। औकात तो पहले ही मेरे बालकां ने मेरे तै दिखा रखी है, मैं किसे ने के दिखाऊंगा? के औकात दिखा दी बाबू थारे तै? ब्याह करना कोई गलत चीज है के? ब्याह करना गलत कोन्या, पर ऊपर तै हो के ब्याह करना गलत से बेटा। ऊपर तै होण की के बात से? मेरी मर्जी थी, मेरी मर्जी। तने अपनी अपनी जिंदगी दिखे है, मेरी जिंदगी, मेरी इज्जत कुछ ना दिखता तने। मन्ने मेरी जिंदगी दिखे है, क्योंकि मन्ने बितानी है, ना कि तमने। हाँ तो जियो। हाँ तो जीण लाग रहे हैं, तम जीण दोगे तो सुथरी ढाल है। बात सुन ले बाबू, आज बताऊं तेरे तै, आज तै बाद ये घर ना नहीं बड़ने चाहिए। बाबा, टेंशन ज्यादा कुछ, हल्का खाना बना दूं, दाल चावल। भैया, बाबा ज्यादा बीमार रहते हैं, कम बोल, बनाता हूँ खाना। फिर तू क्या खातर छोड़ रख्या है? अब बोल रहा ही बहुत से। यो भी आप बरगा ए कर लिया तने। इन्ने की चालेगी, नौकरां की चालेगी इस घर में। जो आदमी जिसा हो ना, उसने सारे उसे दिख्या करें। अपने कर्म देख ले, तने के कर रख्या से। सही कर रख्या मन्ने बाबू। ठीक से, आराम तै आराम करे तू, बैठ जा। क्या हो गया इब? तू मुंह क्यां तै फुला के बैठी है? मुंह ना फुलाऊं तो के करूं? एक दो दिन की कह के ल्याए थे, कोई बात ना, गुल्लू का ब्याह होगा, इतने डट गए। एक महीना हो गया उन बातां ने। अर इब तेरा बाबू बीमार हो गया, मेरे तै ना धुवै इसका गू मूत। तो नौकर रख राख्या, वो कर लेगा। नौकर बड़ा अच्छा फूटा राख लिया तमने। के करण का सै वो? के हो गया यार, करै है जिसा बणै उस पर काम। जिसा बणै है उसा ए करै है, बाकी तो हमने ही करणा पड़ै है। अर मेरे तै ना होवै, ये हाथ देखिए काम करण के सै, अर तू भी अपणा काम खुंडे बैठ्या। तो इब के करां, तो नू चले जावां तो गाम राम के कहेगा? बुड्ढा तो बीमार हो रहा है अर इन्नै नौकरी की पड़ी है। तन्नै गाम राम की तो इतनी चिंता, मेरी कोई सोच नहीं, मेरे ऊपर के बीत रही सै। चिंता तो मन्नै तेरी सारी है, फिर करूँ के? मेरे तो यो ही समझ में ना आंदा। तेरे समझ में आवे भी कोनी, तेरे तो बस उतनी ए समझ में आई थी, अक मैं ल्या के आड़ै पटक दी, इब भुगतूं मैं। तो तू एक काम कर, तन्नै जो बणै ना वो कर लिया कर, लेकिन मन्नै ना कह्या कर, मेरे बस की बात कोनी। मन्नै तो इसा लागै है, नौकरी तै परमानेंट छुट्टी लेण की सोच ली तमनै। के मैं ना बस का, तो भैंस बांध ले पांच सात, मैं तो गोबर ढोई जांगी अर तू भरोटे ल्याइए। अरे कोई ना, तू इतनी भड़क ना ले, किमे काढांगे राह घाट। काढ लिया तन्नै राह घाट, मैं काढूंगी जो किमे काढूंगी, तेरे बस का ना सै। ठीक सै तो, तेरे पै बणै वो तू कर ले। बेरा ना हनुमान, भगवान किसे कर्म की सजा देण लाग रहा। ना बालक संभालते, ना बात करते, अक बाबू जीवै अक मरै है। के बताऊं भाई, बालक तो सिर के ऊपर तो हो लिए तेरे, पर इस वक्त में तो संभालना चाहिए। क्या की कमी है उनके? अर इब भी नहीं संभालेंगे ना तो यो लकवा ऐसा होगा, पूरे शरीर में फैल जाएगा। इसमें सारी मेरी गलती है भाई। सारी उम्र मैं पैसा के पाछै भागता रहा, इसी औलाद बना दी। मन्नै अपने बालक का तो संस्कार ना दिया हनुमान, सिर्फ पैसे कमाणे सिखाए। उनकी आंगली पकड़ के नू दिखाया कि इस दुनिया में पैसा बहुत जरूरी सै, इंसान नहीं। आज मुझे महसूस होने लग रही भाई, अक पैसा ए सब कुछ ना होता। बालकां ने पढ़ाओ लिखाओ, पर अपनी छाती तले राखो रे। तू चिंता ना करे, तेरा भाई रहा तेरे धोरै, मैं दिखाऊंगा तन्नै। अर तेरी सेवा करांगे सारे लाग के, हो जाएगा ठीक, माड़ा मन ना करे। किस माटी का बन रहा है हनुमान तू? मन्नै तेरे घर इतनी भूंडी भूंडी करी, हमेशा तेरे पर ताने मारता रहा। अर मेरे बालक बास आवै ना म्हारे में तै, बुड़क के लिकड़ै है। किम्मे ताने कोनी मारे, भाई भाई ने कह दिया करे। अर काम आया हमेशा तू मेरे। आज तन्नै मेरी जरूरत है, मैं तेरा साथ दूंगा। ना भाई, बाबू की बात याद है तन्नै? के कहा करता वो, तन्नै सारी धार ली, पर मन्नै ना धारी। अर गलती मेरी भी ना थी भाई, आपां ने गरीबी इतनी देखी थी। फिर बाबू तेरे ती भी कहा करदा, बेटा संस्कार भरिए बालकां में, हमेशा तेरे बुढ़ापे में सेवा करेंगे। तू नहीं मान्या, बोले पीसा, पीसा तो सब कुछ है। आज देख ले भाई उसका नतीजा। भाई, बहुत दिक्कत में चल रहा हूँ, तू मेरे किते जहर का सुआ लगवा रहा है। क्यों लगवा दे, तू ठीक हो जाएगा, माड़ा मन ना करे। अर मैं सोनू ती कह रखी है, वो गाड़ी लेके आओगा, दिखा के ल्यावांगे तन्ने, गिरावट दवाई दे हैं। मैं क्यों परेशान? मैं तो बस राम जी बुला ले ना, तो बढ़िया रहूँ भाई, चैन पाऊंगा। देख ले, किम्मे कोनी हो तेरे, इब नू बता, चाह पियोगा अक और किम्मे ल्याऊं? ना, संदीप ने फड़ाई थी थोड़ी देर पहले। मन्नै बेरा है, कई दिन हो गए तू ढंग सिर कोनी खा रहा। भीतर में चलते कोना भाई। सब चल जाएगा। अर यो टेम है ना, सुख दुख आंदा ही रहा करे। मन पर ना ले सुसरे, कम तै कम खुद खातर तो कमाण लाग रहे हैं ना, इतनी संतुष्टि राख। कमाई ने झाड़ के दे दे, तो माँ बाप ने ना देख। भाई, बालक बेशक कपूत हो जा, माँ बाप ना होया करे, पर मैं सही एक बात कहूँ तेरे ते, मैं तो बेरा ना जीऊँ अक ना जीऊँ, पर इन बालकां की खराब माटी तू जरूर देखेगा रे। आज मेरे मन में तो लिकड़न ला रही है बात। नू नहीं बोल्या करे, तेरी औलाद सै। और के कहूँ, दुखी इतना कर रख्या उरे। करड़े काम हो गए स्याणी। कड़े तो नू सोचूं था घूमण चालांगे स्विट्जरलैंड, यो बुढ़ड़ा अस्पतालां के चक्कर कटवाण लाग रहा है। हाँ, तन्ने तो सब किमे ना आड़े घर में बैठे ते ही दिखा दिया मेरे ते। स्विट्जरलैंड भी हांड आए, मलेशिया भी हांड आए, शिमला, मनाली, सब कुछ आड़े बैठे दिखा दिया। यो तेरा बाप मर जा ना तो पीछा छूट जा सही। यो तो मरया ही बराबर सै, उठ सकदा ना, बैठ सकदा ना, चाल सकदा ना, जेल बना दी जिंदगी। मैं तो पड़ गया इस जेल में, गैल तू और ल्या दी आड़े। तो इब इसका कोई रास्ता कोनी के? इब सारी जिंदगी आड़े पड़े सड़े जावांगे के आपां? ना ना गुल्लू, आड़े सड़न खातर पैदा ना हो रहा, खुल के जिंदगी जीनी है मन्ने। एक काम करां तो। के? एक के राह घाट सै, आड़े तै लिकड़ ल्यां। लिकड़ ल्यां? पागल हो रहा के? नू एकदम चालांगे तो ये पूछे नहीं गे कित जाओ हो? अरे के पूछेंगे? अरे असल में हमने इन तै के मतलब है? सही है कह तू, अपने किते बाहर रह लेंगे, चैन तै तो रहवांगे, किसे की कचकच तो ना सुननी पड़ेगी। इनके चक्कर में काम धंधा सारा चौपट होने लाग रहा है। कितने दिन हो गए ऑफिस में जाए भी। या तो है, और हमने के करना तेरे बाप तै, आप संभालेंगे। इनके भोभे में घणे रुपये भरया करता ना। मैं तो जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, उस दिन तै मैंने तेरा बाप कदे तेरे तै सीधे मुंह बात करते ही नहीं देख्या। सीधे मुंह बात कुकर करे, उनकी बकाया मागिन बोला है। तो मेरी बात सुन, लिकड़ांगे तो चुपचाप, कदे पूले फूक दे, लुगाइयां की आदत होया करे। मैं तो कित्ते ना पूले फूकती। डिम्पल आगे भाभी का जिक्रा ना करिए। पागल हो रहा है के? और घरे जांगे आप, तन्ने भी कोई जरूरत कोनी जिक्रा करण की। सही कह है, इस घर तै लिकड़ांगे ना जदे पीछा छूटेगा इन तै, इतना कोनी छूटे। आप ही चले जावांगे, वो देख लेंगे, डिम्पल रहवांगे तो ठीक सै, नहीं अपने किम्मे करो। मरे जागा। पैकिंग कर ले अपनी। हाँ, ठीक है, मैं पैकिंग कर लूँ। इतना तू कर ले बात तेरे ऑफिस आले तै। बात के करनी है, तू पैकिंग कर, आड़े तै लिकड़ांगे, बस टिकट मैं बनवा ली हूँ। ठीक है। हे भगवान, ये बूढ़े तै पीछा छूट जाओ बस, शांति है शांति जिंदगी में। संदीप भाई, ए, संदीप भाई, अरे, कड़े से रहे हो? संदीप भाई, ओ संदीप भाई, संदीप भाई, संदीप भाई। बाबा, बाबा खड़े हो। भैया, ए भैया, भैया। हाँ। बाबा गिर गया, चोट लग गई है। बाबू, सुनो के? संदीप, तू कित था? भाई नू पड़ गया। बाबा, मैं तो काम कर रहा था और हम भाई छोड़ के निकल गए, तो उनके कारण गिर गया। इसकी कोई गलती ना। क्यों रंज ठा रहा भाई तू? वो कह दी थी तेरे ते, कोनी आ उल्टे, हम रहे रे। भाई, याद तो आवे है। याद तो आवेगी। अपनी ये गलती है बाबू, संदीप तै कहण में के आओ है, हमें नहीं संभाल सकते चाचा ने। और सबसे बड़ी गलती तो मेरी है, मन्ने बात इसी कह दी चाचा तै। जा बेटा, कोई बुरा ना मान रहा, मेरे लेख में ये लिख रखे हैं। किमे ना लिख रख्या चाचा तेरे लेख में, तेरे लेख में आज तो सोनू लिख रख्या है। आज जब तक तन्ने ठीक नहीं कर दूंगा ना, इतना चैन कोनी पाऊं। सही कहे बेटा तू, आज तो आप सारे आड़े रवांगे और पूरा जोर लगा देंगे भाई तन्ने ठीक करण में। भाई, जिन्ने संभालना था, उनने तो संभाला कोनी। तुम क्यों दुखी हो खामखा? मर लेण दो मन्ने, मैं ना जीना चाहता। किसी बात करे चाचा, तू ठीक भी होगा और सर ऊंचा करके भी चालेगा। गलती औलाद ने करी है, माँ बाप ने नहीं। हमने तो संस्कार देण की पूरी ये कोशिश करी थी, अगले नहीं लेवें तो उनकी गलती है। और बाबू, मैं गाड़ी करके ल्याऊँ हूँ, चाचा ने लेके चलांगे। इस तै कह दियो, घर नै ताला मार आओगी, अर जो सामान जरूरत का है वो अपणा आड़े टेक लो, छोड़ के नहीं जा कोई भी। बेटी, तू ताता पाणी कर दे, एक बार नुहावांगे भाई नै। गलती तो अपणी है डिम्पल भाई, जो बाबू नै इस हालत में छोड़ आए। तो के करदे, दुखी हो रहे थे उड़ै। दुखी तो इब होवांगे, जमीन उसका नाम सै इब, अपणा नाम नहीं। उसका नाम क्यों है? अपणा नाम तरवावांगे। बाबू अनपढ़ है, तन्नै बेरा है, गूठे लगवा लिए होंगे उननै। तो बीमार फिर न्यू रह है। ये गूठे तू भी तो लगवा सकै था ना, भाज आया न्यूए। इब देख, या के स्याणी बणै है। तो तैं रै न्यू हो रहा था, मेरे पै कोनी हो इसका गू-मूत। हाँ तो फिर छोड़ के तो आणा ए था, गूठे लगवा के जब आ जाए। अच्छा। ये सारी जमीन सोनू का नाम हो, ये अपणा नाम हो जा रे। इन बातां ना मारै, पहले तो तू ही ना भाज्या था, बोला टिकट हो रही है मेरी, जाऊंगा। और वो सोनू कौन सा तीसरा तेली आ गया बीच में, जो सारी जमीन उसके नाम करा दी? जब 24 घंटे उसकी जड़ में बैठे रहेंगे तो किसका नाम करवाओगा? उन्हें का करवाओगा। बस आपां नै याए तो गलती कर दी, जो उड़ै तै भाज आए ठा के मुंह नै, आणा ही ना था, वा जमीन तो मिल जाए कम तै कम। मैं बताऊँ भाई डिम्पल, ये पछताई किमे ना हो, किमे ना किमे राह घाट करणा पड़ेगा। तो फिर बिगड़्या के है? चाल चालांगे, बात करांगे बाबू तै। अपणा हिस्सा तो लेवाएंगे आपां। अगला का जमीन नाम हो रही सै, हट के खड़े हो गए फिर। केस कर देंगे, न्यू क्यूकर जमीन ले लेंगे? क्यों, थम जाम कोनी राखे? के करणा चाहिए भाई? करणा के था? जमीन अपणी है, अपणा नाम करवावांगे, अर जै ना माने तो सुथरा इलाज करांगे। उनका तो सुथरा इलाज करणा पड़ेगा, न्यू ना मानै वे। ठीक सै, कट्ठे होके चाल पड़ांगे, के कहें के नहीं, वो देखांगे। फिर कद? चलो। आज ही चलांगे। हाँ, चलो फिर, क्यां की बाट देखो हो? चलो, करो पैकिंग। बात मारे तो कुछ कोन्या होवे। रहण दो, थामनै भी इब्बे बात आऊँ। मन्नै सपने आऊँ थे। न्यू बता, मन्नै तेरे तै न्यू कही थी ना, अक तेरी भाभी नै तो टाइम सै कोनी, दूसरे घर नै भी जाया कर एक बार। भैया, आपने तो बोला था गैया के लिए चारा लाना। फिर लिया आया चारा, भैया के लिए तू हांडण लाग रहा। अरे टाइम कहाँ मिला है? अरे सुनो, इनमें मच्छी भी तैयार होगी होंगी। आड़े ला ले छौंक, तैयार होगी होंगी। मरूंगा रैपटा, तन्नै न्यू बेरा ना मैं। ए, वो मेरा भैया आया था, वो बीज डाल के गया था, न्यू बोला 10 दिन में तैयार है। आजा, तेरे तै लाम्बी कोनी जावे। चल। अरे मेरा वो भी खुद खत्म हो गया मसाला। हाँ होएगा, इतनी खेनी खाओ है, जै रपिये बचा घर नै भेजा ना, एक किल्ला मोल ले ले उड़ै। अरे भैया, मुझे क्या करना है, मैं आपसे कौन सा पगार लेता हूँ? चावल और खैनी लेता हूँ और शाम को आपके साथ एक दो पैग हो जाता है। हाँ, इतना ना इतरावै, घर नै बेरा पाट गया ना, तन्नै फोड़ूंगा सब तै पहले, बता दी है। जाळा लगा ले भैया, क्या इसमें? चाल के खोर में चून ला लेणे गां के। कड़ै भाजी जाओ। के बात? तन्नै जमा ए डर कोनी लागदा म्हारे तै? थम उरै के करो? घर नै चालो। घर नै लूट के न्यू कह, घर नै चालो। भैया, क्या कर रहे हो यार? भैया, भैया, अरे भैया। सोनू नै अर सोनू की बहू नै इतनी सेवा पाणी करी सै, बारह बहाने कर दिया मैं। बस ये हाथ में थोड़ी सी दिक्कत रह रही सै हमारे। स्यान करया उननै, वो तेरे बाळक कोनी? रही बात हाथ आळी, डॉक्टर न्यू बोल्या महीना एक में जमा ठीक हो जाएंगे। भाई, स्यान तो कर राख्या सै, आज कलयुग के जमाने में कौन किसे खातर करे सै? मेरे तो सगे बाळक मन्नै छोड़ के चले गए थे। जै सोनू ना होता तो खाट में पड़्या पड़्या सड़ लियो मैं तो। है बाबूजी, गजब हो गया है। के हो गया? सोनू भैया को मार रहे हैं गुल्लू भैया और डिम्पल भैया। क्यों? पता नहीं इस बात का मुझे। वो करता आगे, चल। गली में। थारी हिम्मत किस तरह होगी रे छोरे कै हाथ लगाण की? ठीक सै बेटा। हैं? अरे, मेरा छोरा, कसूर के है? कसूर क्यों कोनी? इसने सारी जमीन अपणा नाम करवा ली, हम कित जावांगे? इसने बात बताता हूँ, थामे हो के म्हारे घर के मोरदी। यो ऐसा है, मेरा बड्डा भाई सै, और यो थारे तै बड्डा सै। अरे, के कसूर सै इसका? अर थारे जाए पाछे मेरी संभाल कर रहा सै। अर तम आड़ै करण के आए सो? न्यू देखण आए सो अक बाबू जीवै है अक मर गया? बेटा, माफ कर दे मन्नै, तेरे ऊपर हाथ ठाया सै इननै। इस औलाद तै औलाद कहते आणी मन्नै शर्म आवै सै। बेशर्मो, सीखो इसतै। क्यूकर छोड़ के गए तम मन्ने? तड़पता, मरता, अक यो मर जागा सुसरा। अपने आप पर गर्व सै मन्ने, अक मन्ने अपनी सारी जमीन इसके नाम करवा दी। और सुन ले, जै इसकी किसी ने आंख ठा के भी देख लिया ना, तो अगले कई जन्मां ती डरोगे इस धरती पै आती आणा, कदे उड़ै कुंडू पा ज्या। ये बेशरम इब भी रुपया खातर आए हैं। क्यों, सीख्या यो है इनने रुपया कमाणा, इज्जत का किमे कोनी करया इनने। मैं थारे तै कहूँ था ना, अक मन्ने किमे ना चाहिए। जिसे हाँ, सही हाँ हम। आज तो पैसा ही भाई ने भाई का बैरी बना रहा है। इन्हें दे दो ना जो चीज इन्हें चाहिए। क्यों दे दे? अर किस हक तै दे दूं? पैसा भी मेरा, मकान भी मेरा अर जमीन भी मेरी। जिस तै जी करेगा उस तै दूंगा। मेरी आंख्यां स्यामी तै लिकड़ जाओ, ना तो मन्ने इसी औलाद चाहिए अर ना इसे बालक। चले जाओ इतै, अर आगे शकल मत दिखा दियो। मर गए तम मेरे खातर। आज के बाद मेरा परिवार अर मेरी औलाद या सै, थम कोन्या।